जर लाइट बार नहीं निकल। अस्सलाम वालेकुम दोस्तों, जी त मां या सोशल वर्कर मोहम्मद जुमन बुगियो जी मां हिमल हैदराबाद पहुतो आहियां। बाक़ी ख़बर तव्हांखे अॻिते हली मां ॾींदुसि। मां हिमल फ़क़ीर साईं जे घर खां पहुतो आहियां। बाक़ी अॻिते हलूं था, ॾिसूं था छा मसइलो आहे, अलाह ख़ैर कंदो। ऐं मूंसां गॾु हुनजो बिरादर बि आहे, वीर गुलहसन कांदड़ो साहिबु। हे हुनजो बिरादर आहे जेको मूंसां गॾु कराची मां आयो आहे। बाक़ी अलाह ख़ैर कंदो, अलाह खे पारत आहे। अॻिते हलूं था, अॻिते जी जांच पड़ताल अॻिते ख़बर पवंदी। हे घर आहे सर, हाँ हे घर आहे। घर तो बंद है, घर के तालो लॻल आहे। हाँ सर हे आहे साईं जो घर, साईं जे घर के तालो लॻल आहे। भेजा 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 सर, साईं जे घर के हेठां वठ वठ है। चाबी आया का अंदर आया को अंदर को भी कोने, बस मथे चढ़ो कोने सर। चढ़ तू हले भाई भले हले चलो है। क्या है? हाँ मां चढ़ा से मां चढ़ा से वठे पहिरियों अंदर ट्रप दोस्तों, अॻिते तव्हांखे अंदर ट्रपी तव्हांखे ख़बर ॾसियूं था। हलाए छॾियो न, बंद कर लाई। दोस्तों तव्हां ॾिसी रहिया आहियो त हिनमहिल असां हे ॿाहिरां बि तालो हुयो, हे अंदरां बि तालो लॻल आहे। असां हिनमहिल हिन जे विथीअ मां टपी आया आहियूं। हे साईं जो घर आहे, हे किचन आहे, हेॾां साईं जो घर आहे। अल्लाहु अकबर, हिनखे बि तालो लॻल आहे। दोस्तों असां हिनमहिल साईं जे घर में बीठा आहियूं। घर के ताला लॻल आहिनि, हिन घर के तालो लॻल आहे। हे अंदरि ॾिसो छा आहे, कुझु आहे न, हेॾे बि का शइ अहिड़ी कोन्हे का। हे ताला बि लॻी विया आहिनि, ख़बर न आहे छा मसइलो आहे। हे टांकी खोल, लाइट वाइट बार सही आहे जो कोन्हे। दोस्तों बाक़ी ख़बर बाद में शेयर कंदासीं। फ़िलहाल जेतिरी ख़बर आहे, गाॾी बि अंदरि बीठी आहे साईं जी, ऐं हे साईं जो ब्रदर आहे नंढो। ताला बि बंदि आहिनि। बाक़ी ख़बर अलाह ख़ैर कंदो, बाद में ॾियूं था। अस्सलाम वालेकुम दोस्तों, जीअं त मां तव्हांखे सवेल ख़बर ॿुधाई हुई त सवेल मां साईं जे घर में वियो हुअसि त तालो हुयो। हिनमहिल बि मां जांच पड़ताल करे आयो आहियां ओड़े पाड़े खां, त चवनि था त पुलिस जूं गाॾियूं आयूं आहियूं जेके साईं खे खणी वियूं आहिनि। ऐं अगरि जे पुलिस जूं हैदराबाद खां था पुछा कयूं त हैदराबाद जी पुलिस चए थी असांखे नाहे ख़बर। अगरि तव्हांखे नाहे ख़बर त तव्हांजी इजाज़त खां सवाइ ॿी पुलिस तव्हांजे हद में अची ऐं माण्हू खणी थी वञे त छो, कहिड़े हिसाब किताब में, कहिड़े कानून में लिखियलु आहे त ॿिए जी हद में वञी पुलिस खणी वञे ऐं अॻी पुलिस खे ख़बर न हुजे। जेसि ताईं अॻी पुलिस लिखी न ॾींदी हुनखे, तेसि ताईं उन जी हद मां माण्हू नथो खॼी सघे। ऐं ही नसीम नगर जी पुलिस आहे जेका हद में आहे, थाणे में जेका थाणे जी हद आहे नसीम नगर पुलिस, उन इजाज़त ॾिनी आहे जा माण्हू उन ई खणायो आहे। फ़क़ीर साईं खे इन पुलिस खणायो आहे, जा वरी उन कंहिं ॿी पुलिस खे इजाज़त ॾिनी आहे त उहा एंट्री थी साईं खे खणी वई आहे। बाक़ी जेसि ताईं हद जी पुलिस इजाज़त नथी ॾिए तेसि ताईं ॿी का पुलिस हुनखे नथी खणी सघे। बाक़ी हाणे अॻिते अलाह कंदो बहितर थींदो। सो सभिनी दोस्तनि खे अर्ज़ु आहे त हैदराबाद जे दोस्तनि खे अर्ज़ु आहे बराए महिरबानी करे कोशिशि करे सघनि, जेतिरो थी सघे वरी महिरबानी थींदियूं हिन पोस्ट खे बि शेयर कनि। बाक़ी हद जो थाणो आहे नसीम नगर, जेसि ताईं नसीम नगर जो थाणो इजाज़त नथो ॾिए तेसि ताईं फ़क़ीर साईं खे का पुलिस नथी खणी सघे। जा त उन खयो आहे, जा त ॿिए खे लिखी ॾिनो आहे पोइ खणी वई आहे। बाक़ी उन जे सॼो कमु करायो इन हद जे थाणे आहे नसीम नगर। ओके दोस्तों, अलाह।